हाँ। अउ उही तोला माफी दिही। अच्छा जी। तब चपरासी मन कहिथे, कइसे? ए चपरासी। हाँ, का होगे राजा महाराज? अरे चल, महान पुरुष नइ जानत रहे। हाँ। ओकर चरण में जाबो। हाँ। आज राजा कइसे धीरे गोठियाथे छोटे चपरासी, का बात हे रे? अइसे? कुछ तो गड़बड़ हे ना? अब बाबा जी। हाँ। आज घूमत घामत पहुँचत हवय ओ देवी के मंदिर मा। बाबा जी के चरण मा आवय ओ गुरु के। बाबा जी के चरण मा। हाँ। सोनाखान के राजा गिरिस, कहिस, बाबा, हे पिता, हम नइ जानत रहेन, हमला क्षमा दे दे बाबा। क्षमा दे दे बाबा। अउ हम तोर चरण मा आए हन। आए हन गुरुजी। तोर चरण मा आए हन बाबा, आस लगा के, आस लगा के। सतनाम जपो बाबा, मन मा हो बसा के, मन मा हो बसा के। तोर चरण मा आए हन बाबा, आस लगा के, आस लगा के। सतनाम जपो बाबा, मन मा हो बसा के, मन मा हो बसा के। रहले, रहले। सोनाखान के राजा वीर नारायण सिंह जी कहिस, तोर चरण मा आए हन बाबा, आस लगा के हमला माफ कर देबे। माफी देबे बाबा। हम सत्य नाम जपबो बाबा, भुला गे रहेन, नइ जानन। हौ। बाबा जी के चरण मा आगे। हाँ। दे दे बाबा, हमला माफ कर दे। बाबा जी वहाँ। हाँ। जा वही नाम लेबे सतनाम के। हौ। अउ चरण मा गिरे जरूर ओकर नाम लेबे सतनाम के कहिके। सही बात हे। सतनाम के अमृत ओला देख तो देथे गा। हौ। अउ ओकर चपरासी घलो मन अइठे। हौ। अउ पाए के बाद अमृत। हाँ। ओही ल कहे। कइसे? जा एला सब ल अमृत पानी पिया देबे कही। हाँ भैया। अउ का कही सुनत हे? कइसे? पाए के बाद आगे सोनाखान के राजा कही, हाँ। अब हमन तर गेन ददा, चल। हाँ। अउ इही अमृत पानी ला सब ल छिंचबो कहिथे। सब डहर। अउ सोनाखान के राजा घा, उही के सोनाखान के हो राजा, हाँ। नइ जाने बाबा के ज्ञान ला। हाँ। ओकर खोरवा चपरासी घलो ठीक हो गे। वो ठीक हो गे। बाबा के चरण मा। अउ ओकर बाद चलिन ओमन, अउ देवी दाई कही, हाँ। तैं मोर जगह म आए हस त मैं ह नइ तोला जानंव। काबर? मैं मांगत हंव तेला तोला दे ल पड़ही। देख तो देख कइसे कहत हे, का बात हे? देवी दाई, हाँ। तैं मोर जेठ हस, अइके मोर जगह म तोला नइ जानंव। काबर? मोला कुछ देबे तभे तोला जान देहंव। का मांगत हे बता ना। ए अमृत दे दे कहिके चरण म गिरे हे, चरण म गिरे हे। नहीं देवंव अमृत के वचन हरावत हे, वचन हरावत हे। सुनत हे? सुन तो, सुन तो। बता दे। अमृत दे दे कहिके चरण म गिरे हे। हाँ बाबा। अउ नइ देवंव अमृत कहिके वचन हरावत हे। हरावत हे। आज तोला मैं अमृत देहंव त तैं दुनिया ला देख तो का बचाबे। अच्छा जी। नहीं, नहीं। हाँ। तैं नइ देबे त तोला जाने नइ दंव। देख तो जिद म पकड़त हे, हाँ। जिद मारत हे देवी दाई। हाँ। ओ मेर कही। कइसे? जा। हाँ। मैं तोला नइ दंव। दे दे बाबा। काबर? कइसे? जेन ये दुनिया म, हाँ। श्वेत आसन, श्वेत सिंहासन, हाँ। गदिया लगे हे। हाँ। उही मेर जाबे। हाँ बाबा। उही संत मन ह तोला अमृत दिही। अच्छा गा। कइसे? कइसे? मैं नइ मानहूं त। बता ना। मोला अमृत चाही। हाँ। कही। का कहिस? अइसना नइ मानबे ना? हाँ। त जा, ये दुनिया संसार म जतका पुरुष के जात हे। हाँ। जा तोला एक रात के लिए मैं सपना दोष दे हंव। वाह, वाह बाबा। देवी दाई कहिस, मैं ओला पा गेंव। पा गेंव बाबा। ये दुनिया संसार में, हाँ, एक सपना के रूप में माँ के बहन के अउ दाई के बेटी के रूप में सपना दोष हो गे। सही बात हे भैया। देवी दाई के रूप में आ गे। हाँ, ओकरे सेती माता के सात रूप बताइस। हाँ। ओकर बाद कैसे? मोला दे देते चेक करनी। का चीज देव? श्वेत आसन से सिंहासन जेन मेर गदिया माढ़े हे। हाँ बाबा। कहीं भूल चूक म तैं उहाँ पहुँच जाबे। अच्छा जी। एक तो जास नहीं, तेला मैं जानत हंव। हाँ, भूल से कहूँ गे परेंव त बाबा। कैसे पहुँचथे, काबर हो? बता दे। जानत हंव। ए बहिनी ह जरूर वो जानथे। कहिस कि बाघ बाघ कहे संगी, बाघ कहाँ से आए हो? अब बाघ ढिला गे गुरु घासीदास के तो नहीं है। छोड़ भगाए हो। अउ इही पार में कैसे बाजथे? बता दे। सन्ना ना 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 हो ला ला ला। सन्ना हो सन्ना ना हो ला ला ला। सन्ना ना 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 हो ला ला ला। सन्ना हो सन्ना ना हो ला ला ला। सन्ना ना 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 हो ला ला ला। सन्ना हो सन्ना ना हो ला ला ला। एक पार गंगा बाबा, एक पार मथुरा। एक पार गंगा बाबा, एक पार मथुरा। एक पार गंगा बाबा, एक पार मथुरा। एक पार गंगा बाबा। अब एमे हाँ। अइसने पहिली सियान मन बजावय, अभी भी चलथे। हाँ भैया। कतको झन दीदी मन, हाँ। कतको भैया।